और सुनाजिन प्रोग्राम जवाब खपे सां गॾु मां आहियां इम्तियाज़ मीर। आइन जो तहफ़ुज़ ज़िम्मेदारी हूंदी आहे सुप्रीम कोर्ट जी त आइन जो तहफ़ुज़ कयो वञे। मोहतरम जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब चयो आहे, पर तारीख़ ते जेकॾहिं नज़र था विझूं त हमेशह आमरनि खे इजाज़त ॾिनी वई आहे त जीअं आइन सां कयो, ऐं जमहूरी हुकूमतूं ऐं जमहूरी वज़ीर आज़म जहिड़े तरीक़े सां घर मोकिलिया विया आहिनि उन में बि सुप्रीम कोर्ट जो किरदारु रहियो आहे। इहा ॻाल्हि कंहिंखां ढकियल छुपियल। मूंखे जॉइन कयो आहे अकेडमिक आहिनि, कॉलमनिस्ट आहिनि, सेनेटर आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी जा, मारूफ़ कानूनदान आहिनि पाकिस्तान जा। मोहतरम जनाब बैरिस्टर ज़मीर घुमरो साहब मूं सां गॾु आहिनि। सेनेटर साहब तव्हांखे वेलकम चऊं था पंहिंजे प्रोग्राम में। महिरबानी। अॼु मोहतरम जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी चयो आहे त सुप्रीम कोर्ट जो कमु आहे आइन जो तहफ़ुज़ करणु, जंहिं माज़ी में आमरनि खे इजाज़त ॾिनी त जीअं आइन सां वञेव उहे कयो। छा चवंदो? मुंहिंजे ख़्याल में बिल्कुलु बिलावल साहब जी इहा ॻाल्हि सही आहे त सुप्रीम कोर्ट जेको आहे सो जनरल ज़िया जे 80 तरमीम खे बि तहफ़ुज़ ॾिनो, जनरल मुशर्रफ जे 17 तरमीम खे बि तहफ़ुज़ ॾिनो, ऐं जनरल मुशर्रफ खे इहो बि चयो वियो तव्हां आइन में तरमीम करे सघो था ऐं अवाम जे फंडामेंटल राइट्स जो जेके जमहूरी हक़ आहिनि उन्हनि जो ख़्यालु न रखियो। उन जे करे जेको आहे शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो 2006 में चार्टर ऑफ डेमोक्रेसी जे ज़रिए इहो चयो असीं फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट ठाहींदासीं जेका सूबनि ऐं विफ़ाक़ जे विच में डिस्प्यूट्स ते हल कंदी ऐं मुल्क जा कॉन्स्टिट्यूशनल मैटर्स बि ॾिसंदी ऐं माण्हुनि खे इंसाफ़ मिलंदो। ऐं उन जे करे ई इन ई सिलसिले जी कड़ीअ में ये जेका आइनी तरमीम थी रही आहे असीं फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट क़ाइमु कंदासीं। अॼु त बिलावल साहब हारी कॉन्फ्रेंस खे ख़िताबु कंदे सिंधीअ जो जेको इब्राहिम मुंशी जो मशहूरु शेर आहे उहो पढ़ियो, उन में तब्दीलीअ जी जेको आहे सो चई त मां उन में थोरी तब्दीली थो कयां। चई त बराबरी सरासरी असीं घुरूं था एतिरी, अदल इंसाफ़ जेतिरी, अदल इंसाफ़ जेतिरी। वाह, तव्हांखे पाण ख़बर आहे त बैरिस्टर साहब तव्हां पाण सेनेटर साहब तव्हां पाण बि ज़िक्र कंदा रहिया आहियो। मोहतरम जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब बि हिकु ॾींहुं अॻु में ट्वीट कयो, तव्हांखे पाण ख़बर आहे गोल मेज़ कॉन्फ्रेंस 1930 जी लंडन वारी जो ज़िक्र बि कयो हुयो त कायदे आज़म मोहम्मद अली जना बि आइनी अदालत जी ॻाल्हि कई। छा चवंदो? बिल्कुलु 1931 में जेका गोल मेज़ कॉन्फ्रेंस थी जंहिंमें सर शाहनवाज़ भुट्टो सिंध खे बॉम्बे खां अलहदा करण जे लाइ केस पेश कयो, उन में कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना इहो चयो त असीं फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट ठाहींदासीं ऐं उन जे तसलसल सां उन खां पोइ जेको आहे मुसलसल तौर ते उहो चवंदो ई रहियो। ऐं उन खां पोइ 1948 में फेबरवरी में पार्टीशन खां पोइ जेका 47 में पार्टीशन थी इंडियन फेडरेशन जी, उन में कायदे आज़म फेबरवरी 1948 में फेडरल कोर्ट क़ाइमु करण जो ऑर्डर जारी कयो फेबरवरी 1948 में। त उनजो मक़सदु इहो आहे त कायदे आज़म फेडरल कोर्ट ई क़ाइमु करणु पियो चाही ऐं उनखे जेको आहे जेको सुप्रीम कोर्ट में तब्दील कयो वियो 1 यूनिट जे दौरान। ऐं जॾहिं 1 यूनिट लॻाया विया, बिलावल साहब पंहिंजे तक़रीर में 1 यूनिट जो बि ज़िक्र कयो त 1 यूनिट जॾहिं लॻायो वियो त उन में जेको आहे मुल्क टुटी वियो ऐं जॾहिं 4 सूबा थिया त पोइ बराबरी थी ऐं असीं सूबनि जी बराबरी जी नुमाइंदगी चाहियूं था फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट में त चइनी सूबनि जी बराबरी जी नुमाइंदगी, छो त इंसाफ़ बराबरी जे बुनियाद ते थींदो आहे। इंसाफ़ जेको आहे सो ईअं न थींदो आहे त जेको आहे सो कंहिं सूबे जा घटि जज हुजनि, कंहिंजा वधीक हुजनि त उहो जी पंहिंजो केस ई न खणी अचे। त मुंहिंजे ख़्याल में इहो तसलसल 1931 खां वठी जेको आहे कायदे आज़म जो जेको इहो आहे डिमांड ई अंग्रेज़नि खां त असीं फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट असांखे ठाहे ॾिनी वञे, त मुंहिंजे ख़्याल में उहो ई तसलसल आहे। ऐं शहीद बेनज़ीर भुट्टो 2006 में चार्टर ऑफ डेमोक्रेसी में उहा ई फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट क़ाइमु करण जो वाइदो कयो अवाम सां त अवाम खे इंसाफ़ फ़राहम कयो वेंदो ऐं इंसाफ़ अवाम खे अॼु ॾींहुं ताईं न मिलियो आहे। सेनेटर साहब तव्हां इन ते पुर उमीद आहियो, यकीन आहियो त SCO खां पोइ जेको आहे पीसफुली या आइनी तरमीम थी वेंदी? मुंहिंजे ख़्याल में थियणु घुरिजे, छो त बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जेको आहे सो कंसेंसस करण जी पंहिंजी भरपूर कोशिशि कई आहे ऐं पॉलिटिकल पार्टीज़ खे मौलाना फज़ल रहमान या ॿियूं जेके पार्टीज़ आहिनि उन्हनि सां जेको आहे सो असीं इंगेज थिया आहियूं ऐं वॾे पैमाने ते इंगेजमेंट थी आहे ऐं उन्हनि खे इहो रियलाइज़ करायो वियो आहे त मुल्क में जेकॾहिं इंसाफ़ जेको आहे क़ाइमु करणो आहे त फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट जो क़यामु ज़रूरी आहे। जे सूबनि में जेको आहे तलखियूं वधी वियूं आहिनि, डिसअफेक्शन आहे, इंसर्जेंसीज़ आहिनि, उनखे हल करण जे लाइ सुप्रीम कोर्ट फोरम हो जेको सुप्रीम कोर्ट नाकाम थी चुको आहे। न हुन पंहिंजी जेको आहे सो ओरिजिनल जुरिसडिक्शन खे एक्सरसाइज़ कयो आहे, न हुन अपीलियूं हलायूं आहिनि ऐं न वरी जेको आहे सो जेके फंडामेंटल राइट सूबनि जो आहे कमु
त उन्हनि सूबनि जे कम में मुदाख़लत कई आहे। इन जे करे हाई कोर्ट्स जेके आहिनि उहे जेको आहे सुप्रीम कोर्ट जे ताबे रहियूं आहिनि, जेके कॉन्स्टिट्यूशन जे ताबे कोन आहिनि। उन जे करे इहो तमामु ज़रूरी आहे त मुल्क जे अवाम खे हाणे एतिरनि सालनि खां पोइ इंसाफ़ मिलणु घुरिजे। ऐं हीउ को असांजो हाणे जो मुतालबो न आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो, इहो मुतालबो असीं कंटिन्यूअस कंदा आया आहियूं। छो त हिन ई अदालती निज़ाम भुट्टे साहब खे फांसी ॾिनी, हिन ई अदालती निज़ाम में 2 वज़ीर आज़म गैर कानूनी तौर ते लाथा विया, हिन ई अदालती निज़ाम में एग्जीक्यूटिव ऐं लेजिस्लेशन जे मामलनि में मुदाख़लत कई वई। उन करे इहो अवाम खे नथो खपे। ऐं इहो ई आहे त असीं पोइ ते कोन हटंदासीं ऐं पोइ ते उहे हटनि जिन मुल्क जे माण्हुनि खे इंसाफ़ न ॾिनो आहे। असीं पोइ ते न हटंदासीं छो त असीं मुल्क जे माण्हुनि खे इंसाफ़ ॾियणु चाहियूं था। बैरिस्टर साहब, तव्हांखे पाण ख़बर आहे, तव्हां बि इन ते काफ़ी अरसे खां वठी स्ट्रगल कयो था। मूंखे ज़ाती तौरु इन शइ जी ख़बर आहे त सूबा मज़बूत हूंदा त वफ़ाक़ मज़बूत हूंदो। बार बार इहो तासुर थो ॾिनो वञे को आइनी अदालत ठहण सां इहा का पैरालेल कोर्ट ईंदी। हिकु ॻाल्हि मौलाना फज़लुर रहमान आइनी बेंच जी ॻाल्हि करे थो, पीपल्स पार्टी आइनी अदालत जी। केरु कंहिंखे क़ाइल कंदो? बेंच ते तव्हां क़ाइल थींदव या आइनी अदालत ठहंदी? असीं आइनी अदालत ते क़ाइमु उन्हनि खे क़ाइल करण जी कोशिशि कई आहे। ऐं आइनी अदालत ते जेको कंसेंसस थियो आहे पॉलिटिकल पार्टीज़ जो, आइनी बेंच ते कंसेंसस कोन थींदो। छो त आइनी बेंचिस त जेको आहे ठहंदियूं रहियूं आहिनि ऐं टुटंदियूं रहियूं आहिनि। ऐं आइनी बेंचिस जेको आहे सो मुल्क जे माण्हुनि खे इंसाफ़ नथी ॾेई सघनि। आइनी अदालत सां ई मुल्क जे माण्हुनि खे जंहिंमें बराबरी जी नुमाइंदगी हुजे उन में इंसाफ़ थी सघे थो। ऐं जेके सिविल ऐं क्रिमिनल केसिस आहिनि उन्हनि जो जेको आहे सिस्टम सेपरेट हूंदो त माण्हुनि जा केस हलंदा, माण्हुनि जा फंडामेंटल जेके राइट्स आहिनि उहे माण्हुनि खे मिलंदा। वॾी महिरबानी मोहतरम जनाब बैरिस्टर ज़मीर घुमरो साहब, सेनेटर पाकिस्तान पीपल्स पार्टी। उन्हनि जो मौक़िफ़ तव्हांजे साम्हूं हुयो त आइनी अदालत ठहण सां तारीख़ जे अंदरि जेके सूबनि सां ज़्यादतियूं थियूं आहिनि, जेके सियासी तौरु वज़ीर आज़म जहिड़े तरीक़े सां घर मोकिलिया विया आहिनि, जीअं त अदालत आमरनि खे आइन में तरमीम करण जूं जेके इजाज़त ॾिनियूं, इहो तारीख़ जो हिकिड़ो कारो बाब आहे। इनखे हमेशह यादि कयो वेंदो। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी क़यादत कोशिशि थी करे त सभई सियासी जमातूं आइनी अदालत ते ऑन बोर्ड हुजनि। ब्रेक जो टाइम थियो आहे, ब्रेक खां पोइ वेलकम है। मुझे ज्वाइन किया है, एकेडमिक हैं, कॉलमनिस्ट हैं, पाकिस्तान की मारूफ शख्सियत हैं, साबिक सफ़ीर रह चुके हैं, मोहतरम जनाब जी.आर. बलोच साहब मेरे साथ हैं। जी.आर. साहब, मैं आपको वेलकम करता हूं अपने शो में। थैंक यू। जी.आर. साहब, आपको पता है SCO समिट बड़ी अहम है। जो हालात हैं पूरी दुनिया के अंदर, मिडिल ईस्ट, आपको पता है पाकिस्तान की मैशियत एक बेहतर डायरेक्शन की तरफ जा रहे। इसमें पॉलिटिकल लीडरशिप हो, मिलिट्री लीडरशिप हो, उसका बड़ा रोल और किरदार है। क्या कहेंगे? जी, कोई शक नहीं इसमें कि ये जो तारीखी एक इंशाअल्लाह कल से शुरू होगी कॉन्फ्रेंस गवर्नमेंट्स की, वो एक बहुत अहम संग मील है पाकिस्तान की डिप्लोमेटिक, जियो पॉलिटिकल एंड जियो इकोनॉमिक का जो एफर्ट्स थे किस तरह, क्योंकि पाकिस्तान के पास अल्लाह ने बहुत कुछ दिया हुआ है। वो कुछ मिस हैंडलिंग चीजें थी या कुछ डायरेक्शन दुरुस्त नहीं था, लेकिन अब ये लग रहा है कि हमारी सिमत बिल्कुल दुरुस्त हो गई है। इट इज इन सिंक जो जमाने में सख्त हो रहा है, और जमाने में ये हो रहा है मीर साहब कि दुनिया जो है वो बायपोलर या यूनिपोलर से हटके मल्टीपोलर होने चली है, और उसमें जो रीजनल कॉन्फ्रेंसेस, रीजनल अलायंसेस, रीजनल इंटरैक्शन बहुत अहमियत का हामिल है। और खास तौर पे ये जो SCO है उसमें तो तमाम जो कंट्रीज हैं वो यूरो एशियन कंट्रीज हैं, जो कि अहम है, क्योंकि हमें पता है कि आने वाले जो सदी है 21st सेंचुरी इज गोइंग टू बी द सेंचुरी ऑफ एशिया। तो उस प्रेडिक्शन के या उस बैकग्राउंड के हवाले से SCO की अहमियत और भी ज्यादा उजागर हो जाती है, और हमारे लिए ये बहुत बात से फख्र और एक डिलाइटफुल मोमेंट है पाकिस्तान के लिए कि हम इतनी अहम जो है वो उसकी मेजबानी कर रहे हैं इसकी। और इसमें बहुत सारे ऐसे टॉपिक्स हैं, ऐसे सब्जेक्ट्स हैं जो कि तमाम जो इस वक्त हमारी एफर्ट है कि किस तरह से पाकिस्तान की इकोनॉमी को और आगे की तरफ ले जाएं। और खास तौर पे एक और चीज जो मैं वादा करता चलूं कि पाकिस्तान ऑलमोस्ट एक टेक ऑफ पोजीशन पे है इंशाअल्लाह, और ताकि वो एक मिड इनकम जो है वो कंट्री बन सके। तो ये दोबारा फिर ये सफर शुरू हो गया है, और मुझे और ये जो SCO का फोरम है दैट विल
supplement our effort, national efforts, کہ ہم واقعی جلد ہی انشاءاللہ مڈ انکم کنٹری کے طور پہ 21st سینچری میں انٹر ہوں. اور پھر یہ کہ ہماری اسٹرینتھس ہیں, ہمارے پاس جغرافی, ہماری جو لوکیشن ہے, بندرگاہ ہے, گوادر ہے, پورٹ قاسم ہے, کراچی ہے, سو وہ ہے. پھر ہمارے پاس یوتھ ہے, 60% آف پاپولیشن از یوتھ. سو دیٹ وے بہت بڑا پوٹینشیل ہے, اور اللہ نے بہت ذخیرہ بھی دیا ہوا ہے بہت ساری معدنیات کا, اس کا ہے. سو آل دیٹ پوٹینشیل, اور پھر ہماری جو ماشاءاللہ تاریخی ریلیشن شپ چائنا کے ساتھ ہے, اور جو چائنا ایک روح رواں ہے اس ایس سی او کانفرنس آرگنائزیشن کا. تو آئی تھنک اٹس ایز دا چائنیز دے سے اٹ از ریئلی اے ون ون proposal for all the countries which are attending this summit conference. جی صاحب, آپ کو پتا ہے کہ جس طرح آپ نے اشارہ بھی دیا, سی پیک جو ہے بڑا اہم ہے, گوادر پورٹ کو جس طرح ڈیولپ کیا گیا ہے ایک آگے کی طرح, اور چائنا ہمیشہ پاکستان, اور پاکستان بھی ہمیشہ چائنا کے ساتھ رہا ہے. آپ کو پتا ہے جے شنکر بھی آ رہے ہیں, آپ کو پتا ہے کچھ بریک تھرو دیکھ رہے ہیں اس حوالے سے؟ نہیں دیکھیے, یہ جو ہے وہ خود انہوں نے بھی کہا ہے اور ہم سمجھتے ہیں اس کو, اور یہ ایک مشن بھی ہے. جو ملٹی لیٹرل میٹنگز ہوتی ہیں اس میں بائی لیٹرل ہائی ہلو تو ضرور ہوتا ہے, لیکن کوئی سبسٹینشیل آپ میٹنگ نارملی نہیں ہوتی. تو اور پھر یہ کہ ابھی چونکہ ہمارے تعلقات ابھی تھوڑے اس نہج پہ نہیں ہے کہ بہت بڑا کوئی بریک تھرو ہم توقع رکھتے ہیں یا کیا توقع رکھتا ہے, لیکن اس سے فائدہ یہ ہوگا کم از کم وہ بریک تو ہوا نا, ایک خدا کرے جو کہتے تلسم تو ٹوٹا, وہ خاموشی تو ٹوٹی, کم از کم بات چیت کرنا شروع ہو گئے. آفٹر سو مینی ایئرس انڈین فارن منسٹر از کمنگ ٹو پاکستان, تو ان کا یہاں آنا, اور پھر ہمارے تو پتہ ہے پاکستان میں میزبانی کا ایک مشن ہے, ہمارے کے ساتھ پولائٹلی چلتے ہیں, ہر ایک کے ساتھ مہمان نوازی سے چلتے ہیں. تو وہ آئی تھنک اچھا ایٹماسفیرک بننے چلا ہے. میں اس کو پازیٹیولی اس طرح دیکھ رہا ہوں, اگر اس میٹنگ کو انشاءاللہ جس طرح سے ہم پلان کر رہے ہیں, ہمارے منسٹری آف فارن افیئرز بڑی محنت کی ہے جان فشانی کی, اور تمام باقی جو اسٹیٹ انسٹیٹیوشنس ہیں, گورنمنٹ ہے, پرائم منسٹر ہے, چیف آف دا آرمی اسٹاف ہے, وہ تمام پورا اسٹیٹ جو ہے وہ اس کے اندر شامل ہے. اس لحاظ سے اس کے بہت اچھے نتائج نکلیں گے. اور پھر جب یہ اس کے جو سمٹ جو ہماری ہیڈ آف گورنمنٹ کی جو میٹنگ کا کمیونیکے ہوگا, اس میں کولابریشن کوآپریشن کا سلسلہ ہوگا. اور پھر ایک اور چیز بتانا چلوں میں آپ کہ کچھ ایسے ایشوز ہیں جن پہ پاکستان انڈیا کا وہی جو ہے وہ موقف ہے. فار ایگزامپل کلائمیٹ چینج, انڈیا بھی اتنا ہی جو ہے وہ افیکٹڈ جتنا پاکستان, جبکہ دونوں کی کنٹریبیوشن بہت کم ہے اس کے اندر. تو وہ ایک کنورجنسیز جو ہے اس کی طرف ایک اشارہ ملتا ہے کہ اس کو ہم آئیڈینٹیفائی کر سکتے ہیں ایس سی او کے فورم کے تھرو, پھر بعد میں آگے چل کے لیٹرل طریقے سے بھی اس کو جا کے ایڈریس کر سکتے ہیں. تو ایک بہت اچھا ڈیولپ. جی صاحب, آپ کو پتا ہے یونائٹڈ نیشن کی جنرل اسمبلی میں پرائم منسٹر آف پاکستان شہباز شریف صاحب نے بڑا, آپ کو پتا ہے فلسطین کے ایشو پر, کشمیر کے ایشو پہ بڑا کھل کے یعنی کہ ایک بات کی ہے, بڑے زوردار افیکٹولی اس کو, آپ کو پتا ہے جس طرح دنیا تک میسیج گیا ہے پاکستان کی لیڈرشپ کا, وہ آپ کو اس کے بعد آپ کو پتا ہے آل پارٹیز کانفرنس بھی ہوئی, اس میں بھی پریزیڈنٹ آف پاکستان محترم جناب آصف علی زرداری صاحب کو کریڈٹ جاتا ہے کہ فلسطین کے حوالے سے کھل کے ایک پوائنٹ آف ویو ہے پاکستان کا, اور ہمیشہ ان کا, اور کشمیر کے اوپر تو آپ کو پتا ہے ہمارا جو ہے پوائنٹ آف ویو سب کسی کے سامنے ہے, اور ہم ہمیشہ ان کے ساتھ ہمارے دل دھڑکتے ہیں. آپ کو پتا ہے اس کے بعد سے ہماری لیڈرشپ جو ہے نا, جس طرح چائنا کی طرف آپ کہہ رہے ہیں, رشیا جس طرح چاہ رہا ہے, جس طرح ایران ہے, یہ سب ممالک چاہ رہے ہیں کہ ریجن کے اندر ایک ٹریڈ بڑھے اور بزنس ایکٹیویٹیز بڑھیں. کیا کہیں گے؟ جی دیکھیے, اگلا جو میں نے جس طرح پہ کہا کہ ایک 21st سینچری از دا سینچری آف ایشیا انشاءاللہ. سیکنڈ جو امپورٹنٹ چیز جو اس کے اندر فلسفی ہے ایسی, وہ ہے ساؤتھ ساؤتھ کوآپریشن. وہ ساؤتھ ساؤتھ کوآپریشن مطلب یہ کہ وہ تمام جو کنٹریز جو کہ جنگ سیکنڈ ورلڈ وار کے بعد وصول یعنی اس جو ایکویشن تھا دنیا کا, اس میں وہ ایکویشن جہاں پہ ہیو ناٹس وہ اس کا حصہ تھا, جس لیٹن امریکہ, افریقہ, ایشیا. تو اگر اس کو ہم ایشیا کی نسبت سے دیکھیں تو یہ تمام وہ جو ممالک ہیں جو کہ ساؤتھ کا حصہ ہے. تو یہ ایک فورم
ایک لحاظ سے SCO وہ فورم جو ہے فراہم کرتا ہے ممبر کنٹریز کو جہاں پہ ساؤتھ کوآپریشن کو آگے بڑھایا جا سکے. اور سب سے انٹرسٹنگ چیز یہ ہے کہ میں جس طرح پہلے کیا کہ اس میں چائنیز کی وجہ سے یا ان کا انفلوئنس فلسافیکلی یہ ایک ون ون کی فلسفی چل رہی ہے, اور اس میں یہ ہوگا کہ کوئی برابری ہے تمام جتنی بھی اسٹیٹس ہیں, کیونکہ عام فیصلے جو ہیں وہ لیے جاتے ہیں کنسنسس سے. تو کرغزستان بھی اتنا ہی اہم ہے جتنا رشیا, انڈیا, چائنا, پاکستان. تو سائز کے حوالے سے کوئی ایسی وہ جو کہتے ہیں نا کانسیپٹ آف سوورن ایکوالٹی, اس کو ایکچولی اس نے کمپلیمنٹ جو ہے وہ امپلیمنٹ کیا ہے, لیٹر ان اسپرٹ ہو رہا ہے SCO کے اندر. تو آئی تھنک یہ بڑی یونیک اس لحاظ سے فنکشننگ ہے, اس کی اصولوں کے اوپر ہے وہ بائیلیٹرل جو ہے وہ فائدے کے لیے ایک دوسرے کے. اور مجھے بہت اس کا فیوچر جو ہے بہت ہی بہتر, بہت ہی آبندہ نظر آتا ہے ممبر کنٹریز کا, اور میں سمجھتا آنے والے دنوں میں ہم بہت پروگریس دیکھیں گے. جی جی صاحب, آپ کو پتہ ہے, آپ کی نظر سے ضرور گزرا ہوگا انٹرنیشنل میڈیا جس طرح پورٹرے کر رہا ہے کہ جس طرح انڈیا چیزیں آپ کو پتہ ہے ٹیکنالوجی کو ٹرانسفر کر رہا ہے, اور جس طرح اس کے اوپر ریسٹرکشن ہے پھر بھی روس کو دیا جا رہا ہے. آپ کو پتہ ہے چاہے یورپ ہو, چاہے یوکرائن ہو, چاہے امریکہ ہو, اور انڈیا جو ہے ڈسکاؤنٹڈ آئل بھی جو ہے نا رشیا سے لے رہا ہے, کیونکہ اپنے انٹریسٹ کو دیکھ کر ہمیں بھی اپنے ملکی انٹریسٹ کو, قومی انٹریسٹ کو دیکھ کر فیصلے کرنے چاہیے. ڈیفینیٹلی کرنے چاہیے. اور SCO ایک ایسا فورم ہے جس میں آپ کو بتاتا چلوں کہ اپارٹ فرام 20 یا 25 ایسے مختلف انیشیٹوز ہیں جو لیے جائیں گے, جس میں ڈیجیٹل سلک روڈ ہے جو چائنا نے پرپوز کیا ہے, کلائمیٹ چینج ہے, بزنس ٹو بزنس ریلیشن شپ ہے, بزنس کاؤنسل ہے, اور لیکن ایک اور بڑی اچھی اسپیکٹ اس کی ہے وہ ہے کرنسی سواپ, کہ جو وہ کنٹریز جو کہ انڈر سینکشن ہے وہ آپس میں اپنی کرنسیز میں کر سکتے ہیں. تو میں سمجھتا ہوں پاکستان کے لیے یہ بہت اچھا فورم ہے کہ جہاں پہ کسی کنٹری کے اوپر پابندیاں یا ہمارے پر کوئی پابندی اس لحاظ سے ہے, اس کے باوجود بھی ود ان دی SCO کانٹیکسٹ میں ہم کر سکتے ہیں ٹریڈ. اور واقعی اب تو وقت آ گیا ہے کہ دنیا جو ہے وہ بائی پولر ورلڈ نہیں رہی, نو مور, اٹس آل ملٹی پولر, ملٹی الائن, ملٹی ڈائریکشنل. تو اس لحاظ سے پاکستان کو بھی اس طرف جانا چاہیے, اور میرے خیال ہے یہ SCO از ون آف دا انیشیٹو جس کے ذریعے ہم ملٹی پولر, ملٹی الائنمنٹ کی جو اپروچ ہے اس کی طرف جا سکتے ہیں. جی صاحب, مڈل ایسٹ کی صورتحال آپ کے سامنے, آپ کو پتہ ہے دنیا کے جتنے بھی کانفلکٹس ہوتے ہیں, آپ کو پتہ ہے پوری دنیا کے اندر اس کا جو ہے اثر پڑتا ہے, نقصان ہوتا ہے اکانومی کا. آپ کو پتہ ہے آئل پرائسز اوپر چلی جاتی ہیں, جس طرح دھمکی دی جا رہی ہے اسرائیل کی طرف سے, آپ کو پتہ ہے ٹروپس اور جدید سسٹم ڈیفنس کا جس طرح امریکہ نے موو کیا ہے, آپ کو پتہ ہے. کیا دیکھ رہے ہیں اس ساری صورتحال کو؟ دیکھیں جی, مڈل ایسٹ کی جو اس وقت کہانی ہے وہ, اور خاص طور پہ جو غزہ میں ظلم ڈھایا گیا ہے, کہ اس کو میں قیامت صغریٰ کا نام دیتا ہوں, جس میں آپ یہ دیکھ لیے کہ ایک سال کے عرصے میں 41-42 جو ہیں جانیں ضائع ہو چکی ہیں, جس میں اکثر بچوں کی اور خواتین کی ہے. 1 لاکھ سے زیادہ جو ہے وہ زخمی ہوئے ہیں. اور پھر وہی ظلم کی قیامت جو ہے وہ اسرائیل نے, جس کو بیکنگ حاصل ہے کچھ مغربی ممالک کی, جس میں امریکہ سر فہرست ہے, وہی چیز وہ ڈھا رہا ہے ابھی لبنان کے نہت شہریوں پر. تو نہتے شہریوں پر ایک وار مونگر کی جو حکومت کیا کہا جائے, ایک ٹولہ ہے اسرائیل میں جس کے ہاتھ میں وسائل بھی دے دیے ہیں, انفارچونیٹلی ان حکومتوں نے ویپن بھی دے دیے ہیں, اور وہ ظلم ڈھالے جا رہے ہیں. اور دنیا جو ہے وہ اسٹیٹمنٹس کے علاوہ, دنیا میں عرب بھی شامل, مسلمان بھی شامل, وہ ابھی تک اسٹیٹمنٹ سے آگے نہیں بڑھ سکے. لیکن یہ ایک بہت بڑا کوشچن مارک بھی ہے دنیا کی ضمیر کے اوپر کہ کیا یہ نیا نارمل ہے جس پہ آپ ایک نیا اور ایکوٹیبل ورلڈ آرڈر بنانا چاہ رہے ہیں؟ نو, ناٹ ایٹ آل. آئی تھنک پاکستان نے اصولی موقف ہے وہ اختیار کیا ہے, اور جو پرائم منسٹر صاحب کی اسپیچ تھی UN جنرل اسمبلی میں بڑی ریفلیکٹ کرتی ہے پاکستان کے عام عوام کی سینٹیمنٹس کو بھی, اور ہماری ایرینا جو ہماری پالیسی ہے ٹورڈس پیلسٹائن کی جو رائٹ آف سیلف, اس کا جو ہے انڈیپینڈنس اینڈ رائٹ ٹو اسٹیٹ ہوڈ, وہ اور پھر جو نہتے شہریوں پہ ظلم ہو رہا ہے اس کے خلاف بہت بااثر انداز میں اور بڑے زور انداز میں ارشد صاحب نے
کا جو ہے مقدمہ پیش کیا جنرل اسمبلی میں, اور آئی تھنک اٹ ہیز بین اپریشیٹڈ آل اوور. انفیکٹ اس کی اسٹیٹمنٹ ان کی جو ہے پرائم منسٹر صاحب کی, وہ پیلسٹینین اسٹیٹ کی طرف سے ٹویٹر پہ ریلیز بھی کی گئی دوبارہ. تو اتنی اسٹرانگ اسٹیٹمنٹ تھی. تو آئی تھنک وی شوڈ کنٹینیو اینڈ وی ول کنٹینیو سپورٹ پیلسٹائن, کیونکہ عوام کا یہی کنسنسس ہے, پاکستان کے عوام کا یہی ایمان ہے. جی بڑی مہربانی جی آر بلوچ صاحب, آپ نے ٹائم دیا. جس طرح کے حالات ہیں پاکستان ساؤتھ ایشیا کے اندر ایک بڑا اہم ملک, طاقتور ملک, ایک ایٹمی طاقت ہے, جس طرح حالات تبدیل ہو رہے ہیں پاکستان کی ایک اہم امپورٹنس ہے معیشت کے حوالے سے, سیاسی حوالے سے اور ڈپلومیسی کے حوالے سے. ایک بڑی اہم امپورٹنس پوری دنیا کے اندر پاکستان کو سنا جاتا ہے, دیکھا جاتا ہے. اور پاکستان جس طرح SCO ہونے جا رہا ہے, سمٹ ہونے جا رہی ہے, بڑی اہم سمٹ ہے, بڑی اہم پاکستان کے لیے, خطے کے لیے. جس طرح ریجنل جو اکانومی ہوتی ہے, ریجنل ممالک جو ہوتے ہیں, آپ کو پتہ ہے اس کی بڑی اہم ایک دوسرے کے ساتھ کوآپریشن ہوتی ہے کہ ایک دوسرے کے ساتھ ٹریڈ کریں, ایک دوسرے کے ممالک میں انویسٹمنٹ کریں. ایک بڑا اہم یہ چیز ہے جس کو پاکستان بخوبی جانتا ہے بہتر. اس لیے SCO کے لیے سب جتنے بھی پولیٹیکل پارٹیز ہیں وہ یہی چاہتی ہیں کہ یہ ایک بہتر ہے, اور پوری دنیا کے لوگ جس طرح آ رہے ہیں SOC ممالک کے, ان کی دلچسپی, انویسٹمنٹ, یہ بہت ہی بڑا اہم ہے پاکستان کے لیے. انہیں سنگت دیو اجازت, اللہ حافظ.